है नगरा में, ठीक है ना। तो समय को देखते हुए आप हमारे जो मुख्य अतिथि हैं उनको हम बुलाने से पहले हमारे जो अभी जो अभी अभी जो डुंगरिया में प्रवेश की सभा स्थल में, आप दोनों का सर बहुत बहुत स्वागत है सर, जोरदार तालियों के साथ। अब हम हमारे आज के मुख्य अतिथि हमारे master sir doctor Arun Rao sir को हमसे आग्रह करेंगे कि आप हमें अपना बहुमूल्य वाणी से अनुग्रहित करें। ऐतिहासिक सुरसा गांव में स्वागत करें चाहिला मंदरू बाबू के, पुणे बाबू के, चंद्रा बाबू, मंगल बाबू, चितरंजन बाबू, बिरसा बाबू, वसुदेव, पवन बाबू, विकास, सुमन, बहन सुमन, धीरा, सीमा, पूरे गांव का आवल हमार सभी छोट बड़ भाई बहन बेटा बेटी मने। और रात्रि पाठशाला जी कार्तिक राव रात्रि पाठशाला 13 जगह चलत है, ओकर चलाए वाला शिक्षक शिक्षिका भाई और बहन। हमरे दक्षिणी छोटा नागपुर का जो धार्मिक और सांस्कृतिक केंद्र मानेला मुड़मा, और सुरसा गांव और मुड़मा गांव में कोई फर्क नखे, ठीक है? गांव अलग है कि टोला है गांव का। तो सबसे ज़्यादा आशीर्वाद अगर धर्मेश कर के मिला थे तो वो सुरसा गांव वाला मौका है, तो बहुत किस्मत कर रहे धनी। आज बहुत शुभ दिन है हमारे कर सरना समाज के, बृहस्पतिवार है, पूजा पाठ कर दिन। और इस शुभ दिन सुरसा गांव में रात्रि पाठशाला कर पुनर्संचालन, दोबारा संचालन करे कर गांव वाला मने फैसला ले हैं। सबसे पहले ये जो हिम्मत करत हैं गांव वाला मने, हमारे घर सुमन दीदी, हमारे घर सीमा बहन, हमारे घर वासुदेव बाबू, पवन बाबू, जे जिम्मेवारी लेवत हैं इनके लिए जोरदार ताली। हमरे घर समाज में बगैर पुरखा मन कर आशीर्वाद कि कोई वो काम नहीं है। तो आज हमने कार्तिक बाबा के याद कर ली, आए थे धर्मेश कर प्रार्थना कर ली। और गांव कर जो सबसे पढ़ल लिखल योग्य अपने आप की जिंदगी में योग्य जीवन बना लें, बीएमपी में नौकरी करना है, हमके बताते रहे मधुर बाबू, जब जयपुर दोरंडा में हम कमांडेंट रही से मेरा उनका पोस्टिंग हुए रहे, मुलाकात नहीं होना गाइस, मुलाकात हुआ थे। हमने कर CISF से नौकरी से रिटायर हुए के पुनः बाबू वहाँ हैं, बहुत समझदार। हमने कर बिरसा बाबू हैं बगल में जो फौज से आए हैं, चितरंजन बाबू हैं हमने कर फौज से आवल। और इमन समाज के जुड़े कर एक सपना के संजोग। आखिर का वजह होला कि सुरसा में अब 10 मिनट हमने वो बाबू ध्यान देवो भाई, 10 मिनट से ज़्यादा हम नहीं। का वजह होला कि रात्रि पाठशाला या कोई भी पाठशाला सुरसा में चलत रहे और बंद हो गया। सोचे कर बात है कि नहीं? सोचे कर बात है नहीं? तो वो गलती नहीं दोहराए चाहिए। ये तो अब रो रहे हैं मन जान बाप काल के बंद हो गया, जगह नहीं मिला कि कमरा में ताला लगा दिला, कि मास्टर मन पढ़ लिख के नौकरी करे चल गया तो दूसर कोई पढ़ाए वाला नहीं आला। वो गलती के नखे दो। और जे उचरी में और बाकी 13 रात्रि पाठशाला भाई जहाँ है यहाँ गुड़गुड़ जाली में भी चलत रहे हमने कर पाठशाला, मंगल सर हमरे कर है महुआ टोली कर। तो ये स्कूल कैसे चलत है कि हमने कर सुमन दीदी उचरी देख के आ गए तो का परेशानी होना चलाए में, वो परेशानी से कैसे उबर लें उनके समझे कर जरूरत है। और जो गांव कर बुजुर्ग बने पुणे बाबू हैं यहाँ, मधु बाबू हैं, वासुदेव बाबू और पवन बाबू की खास जिम्मेवारी सुमन दीदी कर, मीरा कर, सीमा कर, कि वो गलती के दोहराए रखे और ये रात्रि पाठशाला चले से का फायदा होते ई के बताए के सब कि रात्रि पाठशाला महज का, खा, गा, घा, 1 2 3 4 ABCD पढ़ाए वाला स्कूल न। इके गलतफहमी में नहीं रहा कि स्कूल के हमरे सेले पढ़ाती कि छवा मन के खाली सरकारी नौकरी मिली। नहीं, आज हमने धर्म कुड़िया में बैठ अखड़ा कर साथ का हमके बताए कर जरूरत है कि अखड़ा और धर्म कुड़िया कर हमरे कर आदिवासी सरना समाज में, उरांव समाज में का महत्ता है, जरूरत है। अखड़ा नहीं हो बोले कहाँ जावा खेले के लिए, धर्म कुड़िया नहीं हो बोले कहाँ बैठ के पूजा पाठ करवा से लेके अगर रात्रि पाठशाला नहीं हो गई बोले तुरे कहाँ जावा छवा मन के पढ़ाए के लिए। पहला क्लास से 12वीं से लेके ग्रेजुएशन और पोस्ट ग्रेजुएशन तक कि हमारे जो बेटा बेटी मने बैठ है कैसे जावे। जीवन सरकारी नौकरी में जा सके ना क्या जाए कर माता इच्छा रखे ना मने कैसे निकलता। हमारे कर खेतिहर, हमारे कर आदिवासी समाज के बीच में ऐसा कोई भी समाज कर आदमी रखे जेकर पास जमीन रखे, सबके पास जमीन है तो जमीन का उपज निकला है कि गंदुरा बाबू कैसे हमरे बना, हमरे सब बन सकेला कि नहीं बन सकेला गंदुरा बाबू बताया ना नहीं कि कैसे 1 एकड़ से शुरू करना है और आज 40 एकड़ जमीन है और हर साल में 5 लाख से 10 लाख कमाते हैं अपन मेहनत से, और जे कुछ सीख है वो अपन गांव वाला के सिखाते हैं। लेकिन हमरे का कमजोरी का समझे चाहिए कहा है कि हमरे आजकल आपस में गोइट करेक्ट बंद कर दिए, गांव में बैठकी बंद हो जाए। और जेकर का नुकसान हुआ थे कि अगर कोई गांव में मारा छोटा मोटा झगड़ा भी हुआ थे तो झगड़ा का निपटारा ले हमने पुलिस थाना चाहिए जाते, जाती कि नहीं जाती। और पुलिस थाना में कहा होगा, पुलिस थाना में जावा होने 2 वर्ष से पैसा ले लेगा, केस रजिस्टर होगी, वकील करे पड़ी 10 साल 15 साल वकील के पैसा देवे में जमीन बिक जाएगी, लेकिन तब भी फैसला नहीं हो। इतना छोटा झगड़ा कि झगड़ा का निपटारा कहाँ हो रहा है गांव में। लेकिन हमारे यहाँ बैठे हमारे का बुजुर्ग बड़ा भाई बहन माए मने बाप मने बैठ पाए तब नहीं फैसला कर निपटारा हो गई। हमारे एक साथ कौन दिन जुमेला कराम सरहोल कोनो शादी कि कोनो छवा पैदा होलक, छठी होलक कि कोई मरक होलक, इकर हमरा हवा हमें कहीं बैठेला। और ये सब कार्यक्रम में जब बैठेला तो जो खाए पिए वाला एक बटे चल जाए ना, मांदर थोड़े और नाचे वाला मने एक बटे चल जाए ना, कोई आपसी बातचीत हमरे करेला उदे कि झगड़ा के कैसे दूर करो भाई। अपने यहाँ धान का रोपा सबका होला कि नहीं, रोपा सिरालक सिरालक का रौरे मने रोपा करे से पहले बैठ के तय कर रहा कि कौन दिन हमरे हमरे लगाव का कहना के हाँ पीड़ा कौन दिन हमरे करब, कौन बीज के लगाव अगरी, कैसन इस साल पानी होई, कम पानी में होए वाला बीज के लगा कि ज़्यादा पानी में लगाए वाला, ये हमरे कोई बैठ के तय कर ली कि नहीं कर ली। जेकर यहाँ जो धान वही बीजा के लगा के टाइल ऊपर से कितना हुई नहीं हुई कोई मतलब न थे। बारिश अगर हुई दरवेश कर कृपा से तब तो धान हुई, नहीं हुई होने का करवा का करवा और पूरे बिस्तरा बांध के चीज जब भट्ठा जावा कि नहीं जावा। तो हमरे खेती बाड़ी करे के लिए गंदुरा बाबू जैसा आदमी है ये कोनो दिक्कत है का, हमरे के उरांव समाज के आदमी ये कैसे खेती करते हो जमीन से। हमरे आपस में बैठ के बातचीत करे बंद कर दी, इका कितना नुकसान हुआ तो समझा था। तो ये जो बैठक वाला काम है, रवि की किस्मत है इतना बढ़िया धर्म कुटिया वाला है कि रात्रि पाठशाला शुरू हुई तो रौर यहाँ जे 4 या 5 छोड़ा छोड़ी मने जे मन पढ़ाए के लिए खड़ा हुआ है अपने आप के तैयार करे हैं, उमन की तैयारी करे पड़े चवा मन के पढ़ाए के। दूसर के पढ़ाई के लिए पढ़े पढ़े लगी नहीं पढ़े पढ़े पढ़ के जावे होला नहीं। कोई जवाब पूछे बोले का जवाब देगा? तो ये जे चार छोड़ा छोड़ी माने पांच जने जे मन मास्टरी करवाए उमन के खुद पढ़े, जे मन कर छवा यहाँ आवी पढ़े के लिए, उनकर माए भी पीछे पीछे आवी। आवी कि नहीं आवी? देखे के लिए कि हमारे बेटा का पढ़ा थे, बेटी का पढ़ा थे, इंग्लिश में फेल हुआ थे, एक महीना के बाद इंग्लिश में पास हुआ थे कि नहीं, हमार जवाब मैथ्स में फेल होत रहे, साइंस से हम लोग डरात रहे, उनका डर भागला कि नहीं, हमरे कर माए मने बहन मने के देखबे कि नहीं देखबे? देखबा नहीं। तो तोहरे अगर आवे शुरू करबा यहाँ बैठे के अलावा अपन चौवा कर जाते तो कुछ गोइठ तो करबा, तोहरे खाली चुगली तो नहीं करबा नहीं। घरे के बीमार है ओकर दवाई कराए के लिए कहाँ जाए के, झाड़ फूक कराए के कि टीका लगवाए के, बात तो करबा। अभी धान कटाई होने धान के कहाँ रखबा, गाय का को बीमार, बैठ के बातचीत होवे शुरू करे। और जहाँ माँ या बहन आवे शुरू करलक ओकर पीछे पीछे के आवी ओकर आदमी की करने जाते पता करा भाई, तो आदमी आवे शुरू करी, भाई बाबा वो बैठक शुरू करवाए और ओकर बाद फिर चर्चा शुरू, गांव का झगड़ा, दुख तकलीफ, कैसे स्कूल के आगे ले गए, कैसे धर्म के हमरे पढ़ा, कैसे भाषा के हमरे बचाव, कैसे नौकरी ले बाहर से हमरे एक साथ छोड़ा छोड़ी मत के भेजा हमरे, ये सब बात तो हुई नहीं। तो यह रात्रि पाठशाला एक ऐसा केंद्र कि खाली धार्मिक और सांस्कृतिक केंद्र नहीं, एक मंदिर बने जाते, एक धर्म कुड़िया का रूप ले जाते, जेकर बहुत कॉन्सिक्वेंसेस बहुत दूर तक चे। और सब कुछ होई तो आखिर में तोरे का सोचबा, तोरे यही भी सोचबा कि हमरे कर नेता कैसन होए चाहिए, सोचबा कि नहीं सोचबा? आज का तोरे वोट देवे के जावाला बोले खाली कचिया धर के चीज जावाला कि थोड़ा सोचा ला भी कि हमरे कर काम करी कि नहीं करी, कि मुखिया के चुनाव, कि पार्षद के चुनाव, कि विधायक के चुनाव, कि एमपी के चुनाव, तो हमरे कर कोनो काम करी कि नहीं करी, ये सोचला कि नहीं सोचला? जब घर इंदिरा आवास कैसे मिली, प्रधानमंत्री आवास कैसे मिली, सड़क कैसे होगी बनी, कितना पानी इकट्ठा होगा, इतना झाड़ी हो जाए, इकर के साफ करी, गली नाली के बनोई, सोचा कि नहीं सोचा? लोग नेता ही चुन जिके चुनबा वही चुन करी। नेता आवेला कि नहीं आवेला कि एक बार वोट लेके तेरे 5 साल गायब हो जाए? अरे कभी पूछा करा ला अपन नेता के नहीं करा। तो ये भी तो चर्चा हुई नहीं कि हमारे ऐसा नेता चुना जो हमारे दुख तकलीफ के हमेशा पूछे और बगैर बुलावे आवेला और मदद करे, चाहे शिक्षा का क्षेत्र है, चाहे स्वास्थ्य का क्षेत्र है, चाहे रोजगार देवे का क्षेत्र है, चाहे खेती बाड़ी में मदद करे। ये नेता का बहुत बड़ा ओकर पास ताकत होगा, एमपी में लेकर पास वो बन के चल जाए और 5 बार साल अगर नजर दिखाई तो ठीक बात ना के। तो नेता भी चुने के लिए से ने हमरे एक तो ऐसा आदमी का तस्वीर यहाँ रही, ठीक है, ये आदमी के जाना था भाई तोरे के है जो कार्तिक उरांव के नहीं जाना, कोई है यहाँ? हाथ खड़ा करा, सब जाना कार्तिक उरांव। कार्तिक बाबा की रहे हम रहे कर जैसन एक साधारण गरीब परिवार किसान कर बेटा, और जे इतना पढ़ दिलक कि युवकर बराबरी आज भी देश में कोई आदमी नहीं करे पाए। खाली आदिवासी समाज कर बात नहीं कर कि देश का कोई आदिवासी गैर आदिवासी जे इंजीनियरिंग का डिग्री कार्तिक बाबू हासिल करे हम नहीं करे पाए। इतना बड़का इंजीनियर बनलक, इंग्लैंड अमेरिका से इतना बड़ा बड़ा डिग्री लानलक, का जरूरत रहे कि नौकरी छोड़े, का जरूरत रहे कि रिजिग्नेशन देके एचईसी से राजनीति में कूदे, और ऐसा मंत्री बन रहा कि उनका घर आज भी मिट्टी का है। कितना आदमी देखा कार्तिक बाबू का घर घुमला लीटा टोली जा कभी जाए के देखबा, कितना बड़का मंत्री, देश का मंत्री, और दुयो सुमति माँ और कार्तिक बाबा दुयो मंत्री बन रहा है, कैसे उनका घर आ जाए के देख लो। ईमानदार कार्तिक बाबा अपन काबिलियत दुनिया के सामने बता रहा है, और काबिलियत और ईमानदारी के बाद भी वो वापस घूर के अपन गांव में आलक। और रौरे मन और हम इनकर बीच में काम करलक, जगालक, हमरे के आदिवासी समाज के जगालक, एक छत कर नीचे लानलक से नहीं कि आज हमरे आज भी ईश्वर से कम नहीं पूछी रहा। और ये सुरसा गांव में हमके विश्वास है कि रात्रि पाठशाला खुले कर बाद में यहाँ एक कार्तिक उराव नहीं, 100 कार्तिक उराव पैदा होगी कि नहीं होगी? नहीं तो यही मादा रखे के यही हम लोग के शुभकामना देवे। और एक बड़ बुजुर्ग मन जो बैठा है, उनसे से हमके फर फिर विनती है, मधुर बाबू, अब स्कूल बंद नहीं हो। मुने बाबू की जिम्मेवारी है कि स्कूल किसी भी हालत में बंद नहीं हो चाहिए। जैसे अनिल बाबू बता रहे हैं, 4 बच्चा से स्कूल शुरू होलक, आज 150 बच्चा मन जुड़ जाए है और पूरा गांव और आसपास का गांव वाला मने उचरे से जुड़ जाए है। ऐसे सुरसा में भी परिवर्तन लावे का है और ये विश्वास हमके हमार बहन और बेटी मने जो यहाँ बैठ है मन ऊपर जाओ कि आदिवासी समाज के अगर के को मादा है आगे खींच के लेके कर तो हमन बहन, माए और बेटी मन, तो हम उनके बहन और बेटी मने आगे रहबा स्कूल के चलाए में, हमरे बराबर यहाँ आते रह, मदद करते रह। पवन बाबू, वासुदेव बाबू रौरे संपर्क में रहबा अनिल बाबू से और अनिल से कोई भी दुख तकलीफ, कैसे स्कूल बंद होते, बच्चा मन अलग बंद कर दिला है, काले नहीं आवत है, वो सब करे के वो डिटेल में हम नहीं जाने के चाहिए, जाने चाहिए वो अनिल बाबू से ही मन बातचीत कर ली। और जितना माए मने हम फिर विनती करा थे कि रौरे मने 6 महीना, 3 महीना, 6 महीना में परिवर्तन देख लेबा और 3 महीना के बाद जब ई गांव में हम आवब तो ई हॉल भरल रहे चाहिए सब से। बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। जय हिंद। बहुत बहुत धन्यवाद सर।